संतोष बरीच जाया देवदूतांच्या दळबारानो, कुशाल कायेन गाया सर्गीच्या सगळ्या पदव्यानो, जैताची तुतुरी वाजोवन संसाराच्या सीमा पर्यंत ही बऱ्यांतली बरी खबर मळबा पर्यंत प्रगट करा। जेजू पुनर्जीवन जालो, मरणाचेर जैताणे वेले, जैतेवंत राजाक जय जय। अख्या पृथ्वीच्या रसनांनी उठा उठा जागी जाया, संतोषान उल्हासान आनंदान होगळीक देऊन, कोम शिंगा गावजून ढोल घुमटा बोडून दबाजो गणगण करा। जेजू पुनर्जीवन जालो, तासो जळक तासो परमळ तुमकां प्रकाश बरीत करता। सासणीक राजान आपले महिमेन, तारक सूर्यान आपल्या तेजान तुमचो काळोख न पयस केलो। अनंत बरी जातू पवित्र सभे आमचे माते, रडण्याचे दीस संपले, अनंत तुजो उक्ती दाखय। होम केल्ल्या मेंढऱ्याचे जैतवंत राजाचे पतेण तूं सुभागी, भांगराक जरीची माणकां मोतयांनी शर्गरायलली कापडां न्हेसोवन ये। जेवण जाल्ल्या सुम्याक कीर्तन गाय जयकार गाजोन, हांगा जोमो जाल्ल्या क्रिस्ती भावार्थ्यांच्या उद्गारा उल्हासानी आमचे हे देव मंदिर आता गणगणू दी। देखून सगळी तुम्ही पवित्र उजवाडाच्या विचित्र परजळाचे भोवती एकठांय जाल्ली, भाऊ भयणी म्हजी खरी, देवा बापा लागीं म्हजे खातीर मागा। फावो नासता म्हाका आपयलेल्या म्हणयाऱ्याच्या मेळांत ताणे घेतला, ताच्या उजवाडाचो परजळ म्हजेर पडून हे वातीची स्तुती गावंक म्हाका ताजी कृपा मागोवन घेया। सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं, तुमचे सोवे आसूं, आमची काळजां उबारुया। सर्वेस्पोराक आमच्या देवाक दिन वासुया। दिसन असल्या देवाक सरपोद्वेदारा बापाक आणि ताजे एकल्या सपुताक आमच्या सुम्याक जेजू क्रिस्ताक काळजा मनाचे सगळे भक्तीन तशेंच ताळ्याच्या सगळे सक्तीन आमी वाकणूक आनी किर्तूंक फावो हो काही दोन्ही दिसो आनी आमच्या फायद्यासो आमचे बदले जेजूक आपसासनाच्या बापाक आदावाचे रीण फारीक केले आणि पुरविले पातक मोगान विक्रायलेल्या आपल्या रक्तान धुवन काढले खरो मेंढरो मारून ताचे रगत ताच्या रक्तान भवर्तची दारां पवित्र जातात तेच आयची पास्काची परब आदी मागा आमच्या पूर्वजांक इस्रायलाच्या पुता दुवांक इजिप्तांतले भायर काढून पाय भिजय नासतना
तांबड्या दर्यांतल्यान तुवें उतराशी केल्ली ती रातीस एका कांब्याच्या उजवाडान पातकासो काळोख दुस्पटायलो ती रातीस अख्या पृथ्वीच्या क्रिस्ती भावार्थ्यांक संसाराच्या कोटेपणांतली सुटका दिवन पातकाच्या काळोखांतली भायर काडता नव्यान कुरपेन भरून नेटयता आनी सोमेस्तांक बऱ्याबर देवाचे पवित्र एकतायेंत वांटो दिता शांती ती राती मरणाच्यो सांकली तुटोवन उडोवन जैताचो बावटो घेवन जेजूपणांतलो उठलो ती रातीस आमकां ताणें सोडूंक नासली जाल्यार जुल्मोन आमकां कितें फायदो कितली विचित्र आमचे दय तुजी काकुळट तुजी दया कितलो चिंतना व्हरतो उसारा बायलो अमोलीक अपरमीत माया मोग तुजो सोडोवचे खातीर गुलामांक दिलोय तुवें तुज्या पुताक दुबावा विण गरजेचे जेजूच्या मरणान पय जाला तें पातक तें आदावचे इतलो उत्तम इतलो वर्तो सोडवणदार फावो जाल्लो कितलो भागी अपराध तो जेजू मरणांतलो जीवन जालो तो वेळ जाणा जावंक आनी बगूंक फावो जाल्ली खरीस बागी रात हीस जे राती विशीं बरयलले आसा दिसा सारकी रात परजळतेली तुझ्या संतोषांत रातस जातली म्हजो उजवाड ती रात हीस हे रातीची पवित्रताय खोटेपणान पयस करता अपराध सगळे धुवन काडता पातक्यांक परतून नेणटी करता दुखेस्त जाल्ल्यांक बुजवण दिता गर्वी मनी पागोवन धरता द्वेषाचो उजो पालवून दमून मोगान काळजा एकवटायता वेगळी आसल्यांक सरकार प्रत्येक एकामेका लागी हाडता देवानी मनशा मदें संपूर्णान एकवट जोडता ती बागी रात हीस हे पासोत भोव पवित्र बापा हे आनंद बरयत राती खातीर आमी करता ती वाकणेची भेटोवणी तूं मायपासान मानून गे मोवा मुसाच्या वावरान घडलेली तुझ्या मुणयारेच्या हातांतल्यान ओपलली तुझे पवित्र सभेन दाबासान समर्पिल्ली ही पास्काची वात तुझे मोकार जोडोवन दी फाटून गेल्लो तरी उणो ना जाल्लो काळजांनी विश्वास पेटयतलो शांत दुलोब उजो तो आमच्या दोळ्या मुखार उबो केल्लो तुझ्या मनाक ल्हव ल्हव कडोन वेतो मेणासो परजळी खांबोतो तर आतां आनंद बापा आयचे राती उबोन वेल्लो काळोख येना जावंक परतो ही आमची पास्काची वात तुझ्या नावाक ओपलली स्तुती गितान कीर्तिल्ली निरंतरी पेटलली आमचे मोदे आसूं दी सर्गा दिव्या सांगाती तामन आसता परजळून ती तुका मानता तसली जावं दी ओपणी परमोळीत
सकाळच्या सूर्याक लेगून मेळोंदी ती सोवस वाड हांव वर्णिता तो सूर्यो अस्तंत ना जाल्लो सूर्यो जेजू क्रिस्त आमचो सोमी मेल्ल्या मदे परतल्लो तो शांतीन आमची काळजां भरता मनशा कुळाक प्रकाश घालता आनी तुजे सवे बापा महिमेन बसून रास लयता नित्य काळी सासनाच्या सासनाक उल्हास करा उल्हास करा उल्हास करा उल्हास करा तुम्ही सर्गीच्या देवदूतानो समेस तुम्ही देवाच्या म्हणयार्यानो उल्हास करा तुतुरी वाजोनी वोडारायाचे जैत केल्या देखून थाडे आमची सोडवण संतोषुनी पृथ्वी येद्या वोढा जळोकान थळथळची आणि सासनाच्या प्रकाशान प्रजळची जाणा जावं दी ती पळून गेला म्हूण काळोख सगळ्या संवसारा वयलो आनी तूं आमचे माथे क्रिस्ताचे पवित्र सभे इतल्या वरत्या उजवाडाच्या किरणांनी तुका रेटयल्या आसता तुय संतोष पाव आनी येद्या व्हडा जम्याच्या उल्हास भरिताळ्या गाजोन दियाता तुझे देवाळ आनी तुम्ही मोगाच्या भावंडानो ह्या पवित्र खेळाच्या विचित्र जळाभोवती जोमो जाल्ल्यानो म्हज्या सांगाता मेळोन मागा म्हूण हांव प्रार्था दया सर्पद्वेदारा देवाची पोरतून हांव फावो जाल्ल्याक म्हाका लेविताचे मेळी काण घेवं दया केल्लो तो देव ओ तूं म्हजेर प्रकाश आपल्या उजवाडाचो आनी लाबो म्हाका सकत गांवच्याक स्तुती हे वातीची आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता मारिफात जो देव जावन आसा आनी ताचे सवय पवित्र आत्म्याच्या एकत्वान जियेता आनी राज करता ससनाच्या ससना आमेन। सर्वेस्पर तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो आमची काळजां उबारुया आमीन। सर्वेस्पराते उबारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वसूया वय अशें आमी करूंक पावो खरेंच ते वाजवी आनी निती प्रकार अदृश्य देव बापाक सर्पद्वेदार आनी ताच्या एकल्या जनीत पुताक जेजू क्रिस्ताक आमच्या सोम्या काळजाचे आनी मतीचे सगळे सक्तेन आमचे ताळे उबारून वाडचे ताणे आमचे पासून आपल्या सासनाच्या बापाक
आदांचे ऋण फारीक केले आणि आमच्या मोगापासून विक्रायल्ल्या आपल्या रक्तान पुरविल्या पातकाचो अपराध पुसून काढलो. कित्याक ही जावन आसा ती पास्क परब जेतवा ती खरी शेळी जिवेशी मारतात आणि रक्तान तिच्या भावार्थ्यांचे दारवून पवित्र जातात. ही ती रात जेदवा दिमाग आमच्या पूर्वजांक इस्रायेलीच्या बुरख्यांक इजिप्तांतले भायर काडून तांबड्या दर्यांतल्यान पांय भिजयनासता उतरासे केले. ही ती रात जेदवा उजवाडाच्या काम्यान दुस्पाटायलो पातकाचो काळोख. ही ती रात क्रिस्ताक सत्मानतेल्या समेस्ताक संवसाराच्या खोटेपणात थावणारी पातकाच्या काळोखात थावन विंगड करता कुरपा फाटी जोड दिता आणि पवित्रनाचे सभेक मेळयता. ही ती रात जेदवा क्रिस्त तुटोवन सांकळी मरणाच्यो फोडांतलो उठलो जैतेवंत. नासलो कसलोच फायदो आमी जल्मोन केली नासली जाल्यार ताणे आमची सोडवण. इतली विचित्र आमचे थंय तुजी काकूत तुजी दया. कितलो चिंतना व्हरतो तुजो मोग सोडोवच्या खातीर गुलामाक दिलोय तुवें तुज्या पुताक. निजाकी गरजेचे पाताक ते आदावचे क्रिस्ताच्या मरणान पुसून काडलां ते. मागी तो अपराध ते त्या व्हडा रितींतल्या उतीम सोडवणदाराक सोडूंक फावो जाल्लो. खरीच मागी रात ती क्रिस्त मरणांतलो जीवन जाल्लो वेळ आनी घडी जाणा जावंक बखयली ती. ही ती रात जिचे विशान बरोवन आसा रात दिसा परी प्रकाशतेली आनी म्हज्या संतोषांत रात आसलेली दीस जातली. कारण हे राती लाभचें पवित्रपण खोटेपण धांवन आयता अपराध धुवन काडता चुकोन पडलेल्यांक नेणटेपण पाटी दिता आनी रडतेल्यांक बुजयता. द्वेष ती धांवडायता समाधान थीर करता आनी पदवेदारांक खालती मान घालूंक लायता. ह्या पासून ओपून घे बागे वोंथा बापा ही रात फावो केल्ल्या करगां जावन तुजे पवित्र सभेन आपल्या मणयारांच्या हातांनी भेटोवचे. ह्या जळत्या खेळाचे सांजेचे बलिदान मोसाच्या वावरान केल्ल्या ह्या मेणाचे वातीची संभ्रमीक भेटोवणी देवाच्या मनाक ह्या जळत्या उज्यान भेटोवच्या
ह्या मेणाच्या खांब्याची स्तुती आम्ही ऐकली. हे खेण विभागसून वाटले जाल्यारी उजवाडताचो वोडो जायना. कित्याक माय मुसान उत्पन्न दिल्या ह्या मोलादीक वातीचे कडचे मेण ताका पोस्तिथा. येरी साखी भागीराथी इजिप्त गारांक लुटली हे प्रेवांक ध्रेस्त केली. रात सर्गाखारी संवसाराक देवाकारी मनशाक एकवट केली. देखून येसुमया तुझ्या नावाच्या मानाक पवित्र केली ही वात. हे रातीचो अंकार नाश करच्या खातीर खडा नासतना पेटो म्हूण आमी तुझे लागीं प्रार्थाव. स्वाधिकारी मानवची खाणीक जावन तूं ती ओपून घे आनी सर्गीच्या दिव्या सांगाता उजवाडती सोबर सोदी. फांथ्याचे नेखेत्रू देवन येताना ही वात जळोवन आसची ताका मेळून दी. फांथ्याचे ते नेखेत हांवें म्हणचे जेनेणा अस्तंत नेखेत तेली मानथावन पाठी येवन मनशा कुळाचेर शांत प्रकाश फांकयले. देखून येसुमया आमी तुजे लागीं प्रार्थाव. हे संतोषाचे पास परबे काळी समाधानाचे दीस आमकां तूं लाभय. आमकां तुज्या सेवकांक आनी समेस्त क्लेरिकांक आनी तुज्या भक्तिवंत लोकांक सवे आमच्या बोवगेवंत बापाक फ्रांसिसाक आनी आमच्या बिस्पाक झेराल्डाक खडा नासतना राख आनी चलय आनी सांबाळ. आमचेर सरकारी अधिकार चलय थेल्यांचेरी तुजी दया दिश्ट घाल आनी तुज्या उतरावरत्या बरेपणाच्या आनी दयेच्या देण्यान तांच्यो आलोचन्यो नीतीचे आनी शांतपणाचे वाटेक परती. असे तांची संवसारी वावटां खेर जातच तुजे प्रजे समेत सर्गीच्या मायगावाक ताणी पावाचे कर. त्याच आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू ख्रिस्ता मारिफात जो देव जावन आसा आनी तुजे सवय पवित्र आत्म्याच्या एकत्वान जियेता आनी रास करता ससनाच्या ससनाक. आमेन.